प्रेम से बोलो गजानन स्वामी की जय। वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव, सर्वकार्येषु सर्वदा। बोलिए गजानन स्वामी की जय। देवता म जेखर पहिली पूजा होथे, गणों के राजा अर्थात गजानन स्वामी के भजन कीर्तन के सुनइया जम्मो मोर यूट्यूब फैमिली, आप सब झन के बहुत बहुत स्वागत हे मोर आज के नवा वीडियो म। कतका सुग्घर ए पावन पर्व चलत हे दीदी हो। लंबोदर जी महाराज गजानन स्वामी जौन हे भैया, हर घर घर म पधारे हे, गली गली म विराजे दीदी हो। गजानन स्वामी के जेन भजन कीर्तन हे, वो कतका सुग्घर लगथे। हर गांव म, हर गली खोर म विराजे हे दीदी हो। गजानन स्वामी जौन हे भैया, बल बुद्धि ज्ञान के दाता ए। गजानन स्वामी के पूजा करे ले सद्बुद्धि अउ ज्ञान के प्राप्ति होथे भैया हो। आवा दीदी हो, आप मन के लिए एक सुंदर सा भगवान गणेश जी के भजन लाए हंव। मोर भजन पसंद आही त नीचे कमेंट म जय श्री गणेश जरूर लिखहा। आवा दीदी हो, लंबोदर जी महाराज जी के सुंदर भजन लाए हंव। आशा चाहत हंव आप मन ला मोर भजन जौन हे पसंद आही। त चला दीदी हो, गणेश जी महाराज के एक सुंदर भजन आप मन के बीच में प्रस्तुत करे बर जात हंव। त भजन ला पूरा लास्ट तक ही सुन के जाहव। प्रेम से बोल गणेश जी महाराज की जय। गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरनी तोरे करंव। गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरनी तोरे करंव। मैं नइ जानंव भा भगत ला, मैं नइ जानंव भा भगत ला, सुन ले हमरो पुकार हो। गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरनी तोरे करंव। गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरनी तोरे करंव। जय हो, जय हो। गजानन स्वामी के भैया पहिली देवता म सबले पहिली ओला पूजा करे जाथे। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। जय हो, जय हो। भादो में चतुर्थी के तोला बिराजे, तोला बिराजे देवा, तोला बिराजे। तोर मड़वा मंडप ला रंग रंग के साजे, रंग रंग के साजे देवा, रंग रंग के साजे, रंग रंग के साजे देवा, रंग रंग के साजे, रंग रंग के साजे देवा, रंग रंग के साजे। तोरे भरोसा सारी जगत ला, तोरे भरोसा सारी जगत ला, झन करबे मोहताज हो। गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरनी तोरे करंव। गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरनी तोरे करंव। जय हो। गजानन स्वामी जौन हे भैया, रिद्धि सिद्धि के दाता ए, लडुअन के हारी ए भैया। एक दंत दयावंत चार भुज, एक दंत दयावंत चार भुजधारी, मस्तक सिंदूर सोहे मूस की सवारी। एक दंत दयावंत चार भुजधारी, मस्तक सिंदूर सोहे मूस की सवारी। जय हो। ला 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 ला। सिद्धि विनायक तैं बल बुद्धि दाता, बल बुद्धि दाता स्वामी बल बुद्धि दाता। महूँ ला ओढ़ा दे तोरे किरपा के छाता, किरपा के छाता स्वामी किरपा के छाता, किरपा के छाता स्वामी किरपा के छाता, किरपा के छाता स्वामी किरपा के छाता। परे हवंव मैं तोर शरण म, परे हवंव मैं तोर शरण म, रखहू मोरे लाज हो। गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरनी तोरे करंव। गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरनी तोरे करंव। मैं नइ जानंव भा भगत ला, गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरनी तोरे करँव। गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरनी तोरे करँव। प्रेम से बोल गजानन स्वामी की जय। प्रेम से बोलो गजानन स्वामी की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोलो गजानन स्वामी की जय। दीदी हो, भैया हो, आप ला भजन कइसे लगिस, नीचे कमेंट करके जरूर बताहव। भैया हो, गजानन स्वामी के जेन महिमा हे, बहुत ही अपरंपार हे भैया। अंधन ला आँख देथे, जेखर पास आँख नइ हे, भगवान ओखर ऊपर यदि ओखर कृपा हो जाय, त ओला आँख के प्राप्ति हो जाथे। भगवान गणेश जी महाराज ला जौन हे, लड्डुअन के जौन हे भोग लगथे भैया। भगवान ला लड्डू के भोग जौन हे बहुत ही ज्यादा प्रिय हे। अउ गणेश जी महाराज के जेन संत हे, सब देवता हे, देवी देवता हे, सब ओखर पूजा करथे। यदि गणेश जी महाराज ला तन मन धन से सच्ची श्रद्धा से पूजा जाय, तो भगवान जौन हे अपन भक्त के ऊपर बहुत ज्यादा प्रसन्न होथे। अउ यदि भगवान जौन हे ओखर ऊपर प्रसन्न हो गए, त अपन कृपा जौन हे ओखर ऊपर जरूर बरसाथे। एखर लिए गणेश भगवान जी के पूजा करना चाहिए। गणेश भगवान जी के पूजा करे ले हमला ज्ञान, बुद्धि, सद्बुद्धि के प्राप्ति होथे भैया हो। त दीदी हो, हमर आज के भजन कीर्तन अच्छा लगिस होही, त नीचे म जय श्री गणेश जरूर लिख देहा। फिर मिलथन एक नवा वीडियो के साथ, तब तक सब ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।